This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बिलासपुर जाए ले पहिली पत्रकार मन संग चर्चा करिन, केंद्र सरकार के निर्णय ऊपर उठाइन सवाल। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बिलासपुर जाए ले पहिली पत्रकार मन ले चर्चा करत हुए किहिन, मोदी सरकार के रिपोर्ट कार्ड हमन अभी तक नइ देखे हन। तेल, अनाज, पेट्रोल, डीजल के कीमत अब तक कतना बढ़े हे, पहिली ये बताओ। केंद्र के रिपोर्ट कार्ड म लॉकडाउन, नोटबंदी, 2000 के नोटबंदी हे, अउ अब तक चिप्स वाले नोट के पता नइ चले हे। फेर मुख्यमंत्री ह भाजपा कार्यकर्ता के प्रदर्शन म किहिन, एमन गोठान म गाय नइ वोट खोजे बर गे रिहिन। भाजपा बर राम अउ गाय दोनों वोट के माध्यम हे। मोदी सरकार की रिपोर्ट कार्ड तो हम लोगों ने देखा नहीं, क्या है, दिखाना भला कि उन्होंने क्या किया है, कि पेट्रोल का भाव कितना बढ़ा, डीजल का भाव कितना बढ़ा, रसोई गैस की कितना कीमत बढ़ा, केरोसिन की कितना कीमत बढ़ा, अनाज की कितना, तेल की कीमत कितना बढ़ा, वो बताए रिपोर्ट कार्ड। ये तो रिपोर्ट कार्ड है। लॉकडाउन हुआ, नोटबंदी हुआ, और अभी 2000 का नोट, तो चिप्स वाला नोट कहाँ है, अभी तक खोज रहे हैं। अउ रेल हादसा म किहिन, घटना काबर होथे, अगर ओखर मेंटेनेंस होतिस त भर्ती होतिस, अइसन घटना नइ। ये घटनाएं क्यों घट रही है? ये इससे बड़ा, मतलब, इससे बड़ा फेल्योर और क्या हो सकता है? यदि आपके ट्रैक वगैरह ठीक रहते, आपके मेंटेनेंस ठीक रहते, आपकी ग्रुप डी, ग्रुप सी के सब भर्तियां बराबर होती, तो बराबर मेंटेन रहता, सूचनाएं बराबर मिलती, इतनी बड़ी दुर्घटना नहीं होती। पूरे विश्व का सबसे बड़ी दुर्घटना है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह कांग्रेस के संभागीय सम्मेलन ला राजनीतिक नौटंकी बताइन। बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह कांग्रेस के संभागीय सम्मेलन म निशाना साधत हुए किहिन, कांग्रेस न केवल जनता बल्कि कांग्रेस के लोगन घलोक नेतृत्व ले नाराज हे। जनता के भरोसा टूट गे हे। अइसन सम्मेलन ले कोनो लाभ नइ होए वाला। चुनाव के बेरा अउ 4.5 साल तक आम जन ले अउ कार्यकर्ता के सुध नइ रिहिस। कांग्रेस पार्टी से न केवल आज जनता नाराज है, बल्कि कांग्रेस के लोग भी कांग्रेस के नेतृत्व से नाराज है, आक्रोशित है। पर ऐसे सम्मेलन करने से भी उनको कोई लाभ नहीं होगा, क्योंकि चुनाव के समय ये कर रहे हैं। 4.5 साल तक न जनता की सुध ली इन्होंने और न अपने कार्यकर्ताओं की। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बिलासपुर के कांग्रेस संभाग के सम्मेलन म कई ठन मोर्चा के सदस्य मन ला चुनाव के जिम्मेदारी दे बर होइस विचार विमर्श। ये जानकारी दीन हमन ला प्रदेश अध्यक्ष मोहन मरकाम ह। अवइया विधानसभा चुनाव ल देखत कांग्रेस अपन तैयारी ल तेज कर दे हे। यही कड़ी म आज बिलासपुर में कांग्रेस के संभाग स्तरीय सम्मेलन होइस। ए विषय म मोहन मरकाम, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष ह बताइन कि 8 जून के दुर्ग में घलो संभागीय सम्मेलन के आयोजन करे जाही। उनकर कहना रहिस हे कि ये संभागीय सम्मेलन में युवा मोर्चा, महिला मोर्चा और दूसर प्रकोष्ठ के पदाधिकारी मन संग घलो बातचीत करे जात हे और उहू मन ल विधानसभा चुनाव में अलग-अलग किस्म के जिम्मेदारी दिए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरबा म भाजपा के पार्षद मन महापौर राजकिशोर प्रसाद के फर्जी जाति प्रमाण पत्र के खिलाफ कार्रवाई के करिन मांग। नगर निगम कोरबा के भाजपा पार्षद दल ह भाजपा जिला संगठन संग महापौर राजकिशोर प्रसाद के फर्जी जाति प्रमाण पत्र के सत्यापन म होवत देरी ल लेके जिलाधीश राजीव झा ले मुलाकात कर ज्ञापन सौंपिन, जेमा किहिन 12 फरवरी 2021 के महापौर राजकिशोर प्रसाद डहार कूटनीतिक तरीका ले जाति प्रमाण पत्र बनाए के शिकायत कलेक्टर कार्यालय स्थित जिला स्तरीय जाति प्रमाण सत्यापन समिति म करे गे रिहिस, जेमा गुस्साए भाजपा पार्षद दल संग भाजपा जिला संगठन डहार जिलाधीश ला ज्ञापन दीन अउ जल्द कार्यवाही होए के मांग करिन। ए बेरा म महामंत्री संतोष देवांगन, भाजपा जिला अध्यक्ष राजीव सिंह संग कतकोन भाजपा नेता मन मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पानी के समस्या ले लेके भाजपा महिला मोर्चा भिलाई म करिन प्रदर्शन। आज भाजपा के जिला अध्यक्ष ब्रज पुरिया अउ दया सिंह के नेतृत्व में भिलाई नगर निगम के घेराव करे गिस, जेन में पानी के किल्लत ल लेके नगर निगम के सामने बहुत झन महिला अउ भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन 500 मटका फोड़िन अउ नगर निगम मेन गेट के अंदर घुसे के प्रयास करिन, जेन में पुलिस बल अउ कार्यकर्ता मन के बीच में झूमा झटकी घलो होइस। पुलिस के सख्ती के बाद शांतिपूर्वक तरीका से जिला अध्यक्ष ब्रज पुरिया अउ दया सिंह ह नगर निगम आयुक्त ल ज्ञापन सौंपिन, जेमा नगर निगम आयुक्त द्वारा आश्वासन दिए गिस। तेखर बाद ब्रज पुरिया जी ह कहिस कि पानी के समस्या के निवारण जल्दी नइ करे जाही, त फिर से आंदोलन करे पड़ही। ये घेराव, जो मूलभूत सुविधाएं मिलना चाहिए नागरिकों को, नहीं मिल रही हैं। निगम में भ्रष्टाचार व्याप्त है और आज निगम के अधिकारी पूरी तरह से भ्रष्टाचार में डूबे हुए हैं। छोटी छोटी चीज़ों के लिए लोगों को भटकना पड़ रहा है। जो काम कर रहे हैं उनको 18-18% कमीशन मांगा जा रहा है उनसे, उनको टेंडर के फॉर्म नहीं दिए जा रहे हैं। टेंडर के फॉर्म केवल चहेतों को मिल रहा है। और नगर निगम में आज जो 35 लाख रुपए का काम हुआ था सेक्टर 7 में, उसका जो भ्रष्टाचार हुआ, वो बिल्डिंग गिरी, उसके लिए कौन दोषी है, आज तक उसकी रिपोर्ट नहीं आई। पानी के लिए इतनी किल्लत हो रही है कि आज अपना आप कैंप क्षेत्र में, खुर्सीपार में कहीं चले जाओ तो 2-2 फुट के गड्ढे खोद करके लोग पानी निकाल रहे हैं, वो भी गंदा पानी आ रहा है। सीवरेज लाइन और ड्रेनेज लाइन दोनों से मिल करके जो गंदा पानी पहुंच रहा है, उसका ये परिणाम हो रहा है कि लोग वहाँ बीमार पड़ रहे हैं। अभी पहले जो शंखनाद यात्रा हमारे द्वारा की गई थी, उसमें भी यही स्थिति आई थी और उस समय डेंगू फैला हुआ था, डायरिया फैला हुआ था और कई लोग उसमें मर गए और करीब 500 लोग उसमें प्रभावित हुए थे। लेकिन इस नगर निगम ने उस बात को झुठला दिया और अपनी एक झूठी रिपोर्ट बनवाई, जिसमें ये साबित कर दिया कि उसके लिए जनता दोषी है और हमारा कोई दोष नहीं है। हमने तो ये कहा है कि आश्वासन हमको मिलते रहे, लेकिन हमको आश्वासन से मतलब नहीं है, हमको काम से मतलब है। आप काम नहीं करेंगे तो हम फिर खड़े हैं। डिमांड्स थी जो 2 दिन पहले देकर गए थे, शनिवार को देकर गए थे और बोले थे 2 दिन में इसको पूरा करिए, नहीं तो हम घेराव करेंगे। और यहाँ के जो वर्तमान कमिश्नर सर हैं, रोहित सर, वो है नहीं अभी, वो लीव पे गए हैं किसी कारणवश। तो 2 दिन में वो कार्य पूरे नहीं किया जा सकता था, क्योंकि ऑफिस बंद रहता है, गैजेटेड हॉलीडे होता है सैटरडे संडे को, और आज ये लोग घेराव कर दिए। तो इनका मेन मुद्दा था, ये अपना ज्ञापन सौंपने आए थे कि कुछ डिमांड्स हैं जिसको फुलफिल किया जाए। भारतीय जनता पार्टी के नेतृत्व पे नगर निगम का घेराव था। 500 मटके फोड़े गए हैं और पानी की किल्लत तो ही है। माननीय अध्यक्ष जी के नेतृत्व में हम लोगों ने यहाँ पर पहले भी जो शंखनाद यात्रा की थी अध्यक्ष जी ने, वो उन विषय को और 18 बिंदु जो 18% कमीशन पे 18 माह के, उन लोगों को हमने अपनी बात रखी और रखने के बाद चर्चा हुई है और चर्चा के दौरान उन्होंने कहा है कि जल्द से जल्द हम निराकरण करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। देवभोग अस्पताल म लापरवाही के सेती नवजात लइका के होइस मौत। गरियाबंद के देवभोग अस्पताल म भारी लापरवाही के चलत अलग-अलग दो मामला म जच्चा बच्चा के मौत होगे। बताय जात हे, लइका के जनम के पाछू ओकर नाल ला काटे म लापरवाही करे गे रिहिस, जेमा लइका के तबियत म कोनो सुधार नइ होवत रिहिस, जेखर बर ओला ओडिशा रेफर करे गिस, जिहां लेके भटके बर लइका के मृत्यु होगे। फेर झकरापारा म जनसमस्या निवारण शिविर म ए घटना के शिकायत होय बर शिकायत के तैयारी के बीच म ए मामला के खुलासा होइस अउ घटना के भनक लगे ले एसडीडीएम अर्पिता पाठक ह अस्पताल पहुंच के ए मामला के जांच करत हे। मेरा शादी 5 साल हो गया है। फिर मैं देवभोग अस्पताल से भर्ती किया था। फिर हाँ, पहली बार है। तो भर्ती करने से कारण 19/5 को भर्ती किए, 7 बजे, 6 बजे, 6 बजे को, फिर 7 बजे, 7 बजकर 43 मिनट में जन्म हुआ लड़का। फिर 12 घंटे तक जीवित था। फिर जीवित के कारण शरीर गर्म हुआ, गर्म होने के कारण डॉक्टर को बुलाने गए। फिर नर्स बोले, डॉक्टर तो था ही नहीं, तो रात को था, तो मैम बोले, सिस्टर बोली कि ऐसे कमजोरी के कारण से शरीर गर्म हो रहा है, तो कुछ कमजोरी काम से है, तो गर्म हो रहा है। तो गर्म होने के कारण इलाज कुछ आए नहीं मैम, मैम आए नहीं। फिर और एक बार बुलाने गए तो मोबाइल को देख रहे थे मैम, मोबाइल के देखने के कारण नहीं होगा ना काम बोले। फिर 5 बजे का ना से डॉक्टर को बुलाने गए, डॉक्टर बोला कहाँ हुचकी आ रहा है, हुचकी आ रहा ही नहीं, फालतू बात करता है, हुचकी उचकी आ रहा नहीं। फिर बाद में बोले डॉक्टर, अभी वो जीवित था ही नहीं था उतने समय डॉक्टर बोली कि मैं रिफर कर रहा हूँ। अभी रिफर, जीवित तो है नहीं ना आदमी, तो मैं रिफर करता हूँ बोली बच्ची का। तो जीवित रहने से तो कहीं भी रिफर करते हम लोग ले जाते हैं ना, तो जीवित तो है नहीं ना बच्चा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस के महामंत्री कन्हैया अग्रवाल हा पुरानी बस्ती ला देवभूमि के रूप में विकसित करे के मांग ला लेके कलेक्टर ला दीन ज्ञापन। प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री कन्हैया अग्रवाल अउ पुष्पेंद्र परिहार ह रायपुर दक्षिण विधानसभा अंतर्गत पुरानी बस्ती क्षेत्र ला देवभूमि के रूप म विकसित करे के मांग करत हे। ए क्षेत्र ऐतिहासिक मंदिर के वजह ले प्राचीन काल म साधु संत मन छोटी अयोध्या के नाम ले पुकारे जाए, जेमा प्रदेश कांग्रेस कमेटी के महामंत्री कन्हैया अग्रवाल के नेतृत्व म कलेक्टर ला ज्ञापन सौंपे गिस, जेमा विकास, धर्मस्व, संस्कृति, पर्यटन, नगर निगम अउ लोक निर्माण विभाग के संग मिलके करे गिस अउ शासकीय भूमि संरक्षित करे बर पानी टंकी निर्माण के मांग घलो करिन। आज हमने माननीय कलेक्टर को ज्ञापन सौंप करके रायपुर शहर का जो ऐतिहासिक वैभव है, पुराना वैभव है, पुरानी बस्ती क्षेत्र, जिसको साधु संत छोटी अयोध्या के रूप में पुकारा करते थे, उस पुरानी बस्ती क्षेत्र के विकास के लिए, उस पुरानी बस्ती क्षेत्र को पर्यटन की दृष्टि से, धर्म की दृष्टि से, संस्कृति की दृष्टि से विकसित करने के लिए ज्ञापन सौंपा है और उनसे निवेदन किया है कि पुरानी बस्ती क्षेत्र को आध्यात्मिक तौर पर देवभूमि मानते हुए उसका विकास किया जाए, ताकि पर्यटन को भी उस क्षेत्र में गति मिल सके। ज्ञापन सौंप के प्रतिनिधि मंडल म सर्व श्री कन्हैया अग्रवाल, पुष्पेंद्र परिहार, ओम श्रीवास, मनोज पाल, राजेश त्रिवेदी, प्रदीप सिंह संग बिक्कट अकन कांग्रेस नेता मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के आईआईएम ला राष्ट्रीय सूची म मिलिस स्थान, बने पढ़ाई लिखाई के सेती मिले हे ला उपलब्धि। रायपुर के भारतीय प्रबंध संस्थान ला देश भर में रैंक मिले ऊपर यहाँ के निदेशक राम के ककानी के कहना है कि यहाँ योग्य अध्यापक मन ला लेके कोशिश करे गे हे। वहीं विद्यार्थी मन के चयन के पीछू भी ओमन ला पर्याप्त मार्गदर्शन दे जात हे। सन 2019 में हमारा रैंक 19वां था और जो है पिछले साल 14 था और इस साल 11 हो गया। तो हम सबसे पहले इतना ही कहूँगा कि जो है छत्तीसगढ़ की जो एक हम पूरी मान सम्मान के साथ इज्जत रखेंगे और जो है इसको आगे ही आगे ले जाएंगे, पीछे नहीं रखेंगे। इसका कारण जो है बहुत सारी चीज़ें हैं। अच्छे बच्चे तभी आते हैं जब अच्छे फैकल्टी होते हैं और अच्छे फैकल्टी को लाना बहुत ज़रूरी था। तो जब हमने पदभार संभाला पिछले, माने 15 महीने पहले, तो हमने देखा कि जो है हमारे फैकल्टी करीब 30 थे, 30-31 थे। तो हमने सबसे पहले उसको ले जाके 55 किया। तो इससे बहुत बड़ा फर्क पड़ा है। सबसे बड़ा जो हमने बदलाव लाया है वो है कि प्राध्यापकों का और आचार्यों का संस्था में जो है उनको बढ़ाना। दूसरा जो है हमने ये भी देखा कि भाई स्टाफ में कमी थी, तो हमने स्टाफ में जो है उस तरह के किस तरह का कमी था हमारे इसमें, उसको देखा और फिर उसमें भी हमने बढ़ावा लिया। उनका कहना रहिस हे कि यहाँ अहमदाबाद आईआईएम और आईआईटी खड़गपुर जैसे संस्थान के नौकरी ला छोड़ के भी योग्य प्राध्यापक मन ला बुलाए गे हे, काबर कि यहाँ विद्यार्थी मन ला अनुभव प्राप्त शिक्षक मन ला रखना बहुत जरूरी रहिस हे। अइसने प्रयोग अवइया दिन में घलो करे जाही, जेकर ले आईआईएम रायपुर के स्तर ला सुधारे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग म फिरौती के सेती करे गे अपहरण अउ हत्या के मामला म पुलिस ह आरोपी मन ल करिन गिरफ्तार। दुरुग के थाना पुरानी भिलाई म घटित फिरौती के अपहरण के पाछू हत्या के सनसनीखेज मामला के पुलिस चंद घंटों म खुलासा कर दीन। बता देन कि पुलिस ला गुमराह करे बर उगही के महादेव सट्टा के सहारा ले रिहिन। ए मामला म तीन अपराधियों ला गिरफ्तार करे गे हे। आरोपी के जब्त करा ले मोबाइल फोन, वाहन बरामद करे गे हे, जेमा एंटी क्राइम अउ साइबर यूनिट दुरुग थाना संयुक्त कार्रवाई करे जात हे। भिलाई 3 थाने में प्रार्थिया विमला साहू द्वारा सूचना दी गई कि 31/5 की शाम से उनके पति ओम प्रकाश साहू लापता हैं और आज सुबह सुबह उन्हीं के फोन से कॉल आया था कि वो किसी के कब्जे में है और 30 लाख रुपए फिरौती के रूप में मांगा गया। 2 दिन के अंदर पैसे न मिलने पर उनके पति को मारने की धमकी दी गई, साथ ही हिदायत दी गई कि पुलिस के पास न जाए। सूचना मिलते ही भिलाई 3 पुलिस थाना और Anti Crime and Cyber Unit की ज्वाइंट टीम्स बना करके फील्ड पे भेजा गया। साथ साथ साइबर इनपुट्स और सीसीटीवी कैमरों के लिए भी अलग अलग टीम बनाई गई। इन सारी प्रक्रियाओं के दौरान साइबर इनपुट्स हमको कुछ मिले, जिसमें कुछ संदिग्ध नंबर मिले। उन नंबरों को फिजिकली जब चेक किया गया तो एक आशीष तिवारी नाम के व्यक्ति का आचरण संदिग्ध लगा। उसके बयान में विरोधाभास मिला, तो जब कड़ाई से पूछताछ की गई तो उसने स्वीकार किया कि ओम प्रकाश साहू 31 तारीख को उसके साथ में शाम में था और उसने अपने दो साथियों के साथ मिल करके उसकी हत्या कर दी है। हत्या करके उसने पुलिस को गुमराह करने के लिए 30 लाख फिरौती की मांग की और उसके बाद उसने महादेव ऐप का नाम ले लिया था। उसके निशानदेही पर मृतक की बॉडी और स्कूटी तालाब से निकाला गया और जो बाकी दो आरोपी उसके साथ में थे, रजनीश पांडे और अनुज तिवारी, उनको भी नागपुर से गिरफ्तार करने में सफलता हासिल हुई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर के कोन इलाका म अतिक्रमण के खिलाफ नगर निगम आयुक्त ला स्थानीय लोगन मन ह दीन ज्ञापन। बिलासपुर जिला में आजकल नगर निगम कति ले अतिक्रमण हटाए बर काम चलत हे। बिलासपुर जिला के एजुकेशन हब कहे जाने वाला कोनी म अतिक्रमण के खिलाफ नाराज स्थानीय मनखे मन कांग्रेस नेता त्रिलोक श्रीवास ल ज्ञापन सौंपिन, जेन म ए मामला के निराकरण के मांग रखिन हे। एमा कांग्रेस नेता त्रिलोक श्रीवास ह कहिन हे कि नगर निगम ह बड़े अउ अवैध कब्जाधारी मन ल छोड़ के गरीब अउ स्थानीय व्यापारी मन ल भगाए के काम करत हे। एजुकेशन हब बर कोनी के सबे सरकारी जमीन ल सरकार ह अपन कब्जा में ले लिए हे अउ गरीब स्थानीय व्यापारी मन ल व्यापार करे बर कोई सुविधा नइ मिलत हे। कांग्रेस नेता त्रिलोक श्रीवास ह नगर निगम आयुक्त ल ज्ञापन के साथ म फूल भेंट करिन अउ स्थानीय मनखे मन ल व्यवसाय करे के अनुमति के मांग करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सांप निकले के बाद वन विभाग के कर्मचारी मन ह ओला सुरक्षित जंगल म छोड़िन। कोरबा जिला के राजस्व कॉलोनी के एक घर म जहरीला सांप निकले ले अफरा-तफरी मच गे रिहिस, जेमा अविनाश यादव ह जल्द घर पहुंच के वन विभाग ल सूचित कर रेस्क्यू ऑपरेशन चालू करवाइन। फेर सांप ल पास के जंगल म सुरक्षित छोड़ दिए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुरुग के बांसपारा वार्ड के महिला मन निराश्रित पेंशन के पैसा बढ़ाए के मांग ल लेके कलेक्टर ल दीन ज्ञापन। निराश्रित पेंशन, विधवा अउ विकलांग पेंशन के राशि दिए जाए बर अउ राशि म बढ़ोतरी कराए बर दुर्ग म बांसपारा वार्ड नंबर 28 के महिला मन कलेक्टर ल ज्ञापन सौंपिन। महिला मन के कहना है कि पेंशन के रूप में जो राशि उमन ल दिए जाथे, वो बहुत ही कम है, जेला प्रशासन से बढ़ाए के मांग करिन हे। एकर साथ म कोरोना काल में जो परिवार के मुखिया के मृत्यु होगे, वो परिवार ला मुआवजा के राशि अभी तक नइ मिल पाइस हे। ते पाए के सभी महिला मन प्रशासन से निवेदन करिन हे कि पेंशन के राशि 300 रुपए से बढ़ाकर 5000 किए जाए अउ कोरोना काल में उजड़े परिवार मन ला मुआवजा की राशि प्रदान किए जाए। शासन द्वारा दिए गए कोई भी चीज़ का लाभ नहीं हो रहा है, क्यों मेरे पति कोरोना से मृत्यु हुई है, उसकी मृत्यु। मेरे दो बच्चे हैं। मैं निगम ऑफिस गई थी, निगम में फॉर्म जमा की थी, उनकी मृत्यु सर्टिफिकेट दिखाई थी, उसके बाद भी कोई चीज़ का लाभ नहीं हो रहा है। हम लोग विकलांग पेंशन, विधवा पेंशन, इस मांग को लेकर हम लोग आज कलेक्टर में आए हैं। और किसी किसी जो महिला बुजुर्ग हैं, वो लोग को कम से कम 1 साल से ज़्यादा हो गया है जिसको पेंशन मिल ही नहीं रहा है, और मिलता भी है तो 350 मिलता है। लेकिन आज की जो हमारी समाज की परिस्थिति इतनी गंभीर है, जहां हर चीज़ की महंगाई बढ़ती जा रही है, पेट्रोल से लेके डीजल तक, पढ़ाई से लेके यहाँ तक डॉक्टरी इलाज तक भी महंगाई बढ़ती जाती है। और इस बढ़ती महंगाई में 350 रुपये कुछ भी मतलब नहीं है, सिर्फ इन लोग अपना दवाई का ही सिर्फ खर्च निकाल पाते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा समाचार लेके मिलबो, तब तक हमला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा, होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.